छत्तीसगढ़ी लोकगीत, लोक संगीत देखे अउ सुने बर हमर चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। आई, हमर यहाँ फिर कतिर रेंग दिस। मनोज भाई, तो देखेस को अपन भाटो ला। टूरा भी गुटखा खाए बर चल देबे अभी ओकरे साथ। हमर घर के कहाँ चल दिस रे? सुधा बहिनी, ते देखेस का? टूरी ते देखे नहीं है, घूमे बर चल दी धन्नू के साथ। बताहूँ तोला भी। का नहीं है, का है, का नहीं है? घर में साग सब्जी नहीं है अउ गोल्लर असन घूमत हे। आ गोल्लर, तोला बताहूँ मैं हा। कैसे दिखथस भांची? हैं? नाक ला पोछ न वा। पूरा सर्दी हिल धरे एके झन ला। घर डहर नहीं जाते? परन दिन के अंगाकर रोटी ल तोर मामी बचा के रखे। भांची आही त खाही कहिके। टमाटर चटनी घलोक उसवात पड़े। भांची, मड़ई जाबो, तोर बर पुतरी लूँ माटी के बनाए वाले। चल ना। अउ कैसे 5 रुपया दे रहे बीड़ी लाए बर, कहाँ हे ते बीड़ी ला? कुरकुरे खातिस होही। ओकर ले जादा त कुरकुरे खावत हे। रात दिन कुरकुरे खा, दांत ल देखबे त मुसवा ले गा। आय टोकन बर गे रहे हो, टोकन, टोकन हे। वो धान ला बेचे बर। ये ना, ये गोल्लर के आदत ठीक नहीं है। एक आध दिन ही बदा बच्छर हूँ। पूरा जतना धान देखत हे, पूरा तिवरा मन के फोक फोक ला खाए। बेटा तो पूरा फोक फोक ला निकालहूँ, बता दे। हाँ। ये सुखदेव घर डहर के गोल्लर होही हे। हाँ, ते मिल बेटा, एक आध दिन परही नहीं तोर तीसरा सींग फेंकाही। हाँ, परेशान हो गया भाई, कतेक ला खेदहूँ गा। रोज ता एक झन आदमी, ये टोकन घलोक लेना है, ऊपर से वो धान बेचल जाना है, खेत ल देखना है, तिवरा लुआना है। परेशान हो जाता, नौकर लगाओ, वो हे टूरा ल के, वो प्रतीक ला, अरे एक कन देख देबे यार खेत, वो नहीं देखे। वो आई गुटखा दे भैया कि गुटखा खा के रेंग देथे। ना तो कोई छाल, परेशान हो गए मैं। चल यार घर डहर जाओ साली लोग। का है, घर डहर, भौजी, हमर घर के देखे सो? बिहनिया तुहरे घर डहर जाहूं के री भाजी बर दे है। काला दू तुहरे मारे नी बाचत होही। का है, मैं भारी प्यार करथंव हमर घर बाई ल भगवान कसम, लेकिन जब बिगड़ जाथे ना, भगवान मान जी फेरो नी माने। संसार में पथरा ल मान जाथे, लेकिन बाई ल मनाना भारी मुश्किल के बात है, भगवान कसम। का बिहनिया के निकले, कोन जनी का है, ते हमर घर बाई के किस्सा कैसे जानथो? नी जानो, हमर घर के अलकरहा कहानी है। पठौहा के बरी, ब्यारा के जरी, रांधथे चूरे नहीं, पोरसथे पूरे नहीं। अइसन हमर घर बाई के कहानी है। चल जाओ घर डहर, काय करत है। ये साले कैसे दरवाजा बंद है रे? ये हवे त नहीं है, घर में है त कोनो डहर गे हे। ये ती लफड़ा है। देखत हंव काय करत हे। ये दाई टूरी के, ए दाई टूरी के। अई, अभी अंगना ल बहारे हों, अउ कोन कुकुर आके फिर नेरे नेरे चिल्लात हे? मैं कुकुर कस दिखथंव भांची? बता, आदमी अउ कुकुर के भाखा नी ओरखाय एला रे। मैं का कहत रहे? मैं अइसने देखे ना मोर जीभ बगिया जथे। ए भर्राटा, ये भर्राटा! कोन हे फिर चिल्लावत हे? अरे मैं हरंव, मैं हा। मैं? मैं के तको नाम रहिथे। अरे जेकर नाम हे, उही मैं हरंव। अई, ए त हमर इहाँ के लागत हे। अई, का होगे? दरवाजा ल हेर। हेरत हों, घुच के रहिबे। नहीं त का मैं सट के हवंव? हेर। घुच के रहिबे, मैं आवत हों। ये घुच के हवंव, हेर। तोला केहे हों, घुच के रहिबे कहिके। त का मैं ओम चिपके रहेंव? ओए, मैं का जानों? बांच गे, बांच गे, अभी कटोरी छटक गे रहिसे। परन दिन के भांची देखत कटोरी छटकही, चटनी धरहूं कहिके। ए वो। काय? अरे भगवान, कब के कहत हन दरवाजा ल बनवा डर, बनवा डर, येला बनवा नहीं सकत तें हा। त मैं बनाहूं, मैं बढ़ई हंव। अरे त नहीं त बना, अरे बढ़ई ल बना के बनवा लेते। मैं बुलाहूं। त नहीं बलाते। तें हा बुलाबे। मैं बलाहूं त तें घर में का आलू छीलत हस? त का मैं दूसरा के मर्द ला बुलाए बर जाहूं, मोर घर के कपाट ला बना करके? अरे ठीक, दूसरा के मर्द ल नहीं, तोर मर्द ल बला लेते। त तें बना ना त तिही हा। तिही हा कहत हस, अरे ओ योगेश टूरा ल बला लेते। ओ लोकेश टूरा नहीं बनाहूं कहिथे, अब्बड़ पैसा लेथे, तभे उस दिन झगड़ा करे हों रावण गांव जाके। अरे ओला नहीं, सुखदेव ल बला लेते। कोन ला? सुखदेव ला रे। सुखदेव कोन हे दाई? अरे हमर घर सुखदेव भाई ल वो। ओ अभी गांव गे हे। वाह, गांव गे कइसे? अतेक बड़ गांव कार्यकर्ता अध्यक्ष बने हे ते कइसे वो गांव चल दिही वो? गांव गे हे गांव। नहीं, प्रदीप ला बला लेते। प्रदीप, ओला बुलाए हों त बोलिस आतेच हों किहिसे, पर अभी तक आए नहीं हे। काला ओला पौवा मारे में फुर्सत नहीं हे। अरे का जानों? अच्छा छोड़ ना यार, सुबह सुबह दिमाग ला मत खराब कर तें हा। एक तो बिहनिया के बेरा म दिमाग कइसने मोर खराब रथे, ऊपर से तें दिमाग ला अउ खराब कर। नहीं, मोर सेती खराब हे तोर दिमाग हा। अच्छा, अतका बेला दरवाजा ल खोलेस, काय करत रहे भीतरी डहार? गोबर देत रहेंव। आ, गोबर देत रहे? एती सुन ले पहिली। आय? गोबर देवत रहेंव मोर भाभी ला। कोन तोर भाभी हो? लिपही करके। त अइसे नहीं कहा, लिपे बर गोबर देत रहे, मैं कुछ अउ समझ गे रहेंव। काबर कि तें गोबर बीन के लाए रहेस ना, तेकर सेती। अच्छा छोड़ ना यार, हटाओ, दिमाग खराब मत कर तें। मया लगा गोठिया। एक तो बिहनिया के बेरा साले, केती उती ले थके मांदे आए रहिबे, आदमी ल चल तो कहाँ ला हे, कहाँ गे, कइसे, वो अतना ल पूछना नहीं हे, सुबह सुबह चालू होगे तोर साले। मैं का चालू हूँ? सुबह निकल गे, घर में सब्जी नहीं हे, कहीं चीज ह नहीं हे, लान तो देतेस। त भौजी घर ले लाहूं कहत रहेस, भाजी बर, भाजी टोर के रखे रहिस ना भौजी। हाँ, कहि देना बा, पूछ ले। तो ठेका लेके बइठे हे भौजी मन ह। तो तें जाहूं कहे रहेस ना, हमर तोर जेठानी घर, काबर नहीं लाने? त मैं 10 बार जाते रहूं ओकर घर। त भाजी लान लेते, आज भर परोसी लेन देन बने होना चाहिए, आदान प्रदान लगे रथे। मैं नहीं जाऊं काकरो घर मांगे वांगे बर। मोर जइसने देखे ना, मोर जीभ बगिया जाथे। अच्छा छोड़ ना यार, हटा, दिमाग खराब मत कर। एक तो सुबह के निकले हों, चल तो आदमी आए हे घर में, आए कइसे हे का, ये पूछे छोड़ के झगड़ा मतावत हस तें। आए, वो टोकन कटवाय ल गे रहेंव धान बेचे बर। सुन तो। आए? टोकन कटवाय बर काकर साथ गे रहेस? ए, सारवा भैया सन। फिर सारवा के साथ गे हस। ओ कतना बार केहे हों, सारवा के साथ मत जाय कर कहिके। ए, पूरा ससुर के नाम लेथस। मैं का जानत हों? हैं? बड़वा बात करत हस। अरे बड़े भैया हे, वो धान के टोकन बर के दोनों भाई चल देन, टोकन ला कटवाएन, ओकर बाद में भट्टी झका धा दो। मैं जानते रहेंव, धान के टोकन थोड़ी ना, मंदिर के टोकन कटाए बर जाबे। अरे यार, का हे, अब बड़े भाई हे, चल भाई, थके मांदे हन, आधा आधा की थक थक मार देन। ओमा का भारी बड़े बात, का मैं पी खा के हल्ला करत हंव कि घोंडे परे हों? मैं जानत हों त जीव छुट्टा हस, तें अउ सारवा दोनों। अरे यार, छोड़ ना यार तैं। ए वो, ये साले मोर दिमाग खराब, मोर माथा वाथा पिरावत हे बिहनिया के बेरा। एक काम कर। काय? चाय बना। चाय पीबे जी? हाँ, चाय पीबो, बना। पीबे? हाँ, माथा पिरात बिहनिया के बेरा चाय पीबो, बना। तो सुन ना जी। आय? चूल्हा में बनाओं कि गैस में? भुर्री बार के बना ना। अरे चूल्हा में बनही नहीं त गैस में बनही, कोनो में बना। चाय भाई चाय पीना हे, बना। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो जी, बना। पीबेच गा? हाँ। तो सुन ना जी। आय? नल के पानी डालूं कि बोरिंग के? सेप्टिक के पानी ला के बना। देख ना मोर, अरे भाई चाय, भाई चाय यार, अरे कोनो पानी के होय बना, नी पीबो यार, चाय भाई चाय बना। हद हे साले। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो जी, बना। तो सुन ना जी। आय? शक्कर ला डालहूं, शक्कर के बनाओं कि गुड़ के? गन्ना ल पीस के डार। मोर अइसने देखे नहीं, मोर जीभ बगिया जाथे। अरे, शक्कर के बना, गुड़ कहीं के बना, अरे ला, बना, पिया, दे। हद हे साले यार, बना। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो, बना। एकदम जी छुट्टा हस। ए जी छुट्टा मत का। ललचहा, लाल चाहा, बना। त पीबे जी? त नहीं पीबो जी। अइसे का कहूँ कि मोर आदमी कहे मत बनाए चाय। बना, चाय भाई चाय पीबो न भौजी, वो पी, बना। का मैं सबका ठेका लेके बैठे हों? तैं बनाथस ते नहीं रे। त सुन ना जी। हाँ। अदरक ला डालूं कि तुलसी पत्ता ला? बेसरम पत्ता कुचर के डाल ना। ये, अब बता तो मोर दिमाग खराब नहीं होही? हैं? चाय भाई चाय, अरे कहीं डाल, अरे बना तो, ला तो, पिया तो रे। चाय भाई चाय बना। हद हे यार। तो सुन ना जी। आय? कप में लाऊं कि गिलास में? बाल्टी में लान, थोथना ल बोर के पीहूं। भगवान कसम ना, मोर सबर के बांध एकदम छलक गे। मोर जीभ बगियाही नहीं तब ठीक नहीं होय, मैं बता दूं। तभो ल पीबे जी? त नहीं पीबो जी, बना। तो सुन ना जी। हाँ। थाली में लाओं कि ट्रे में लाओं मैं? गाड़ा बइला म जोर के लाओ। मोर ना एकदम अगिया गे मोर अब जी हा। मैं ना पिट पाट दूं मैं। ले तो मार, ले मार, कतेक मरइया देखत, ले मार। ये देखत हस, ये साले ला दे देव का, दे देव का रे? हैं, ए वो, एकर लिपाई नहीं, एकर बैठ, एकर बैठ। ले ना मार, कतेक मरइया देखो। एकर लिपाई नहीं, एकर बैठ। मोटा भैंसा नहीं ते। आज तो मैं देव का रे, देव का, देव का। सही में एकदम अड़िया के बैठ गे। ए वो, डीडी हो। का हो गे? आज का दिन हे? शुक्रवार हे। हाँ, त आज के दिन नी मारव। आज छुट्टी। ले ना मार, मैं देखों कतेक मरइया बने हस। आज शुक्रवार, आज नी मारव ना। वो संतोषी माता मोर बर उपास रखथे। थुथी मुथी। छोड़, हटा ना यार, एकदम नहीं। साले चाय पानी हरान बना, ना चाय ना पानी, साले तमाशा बना। अरे वो चाय, चाय कहत हस, हैं? हाँ? शक्कर हा तो नहीं हे, कामा बनाहूं, ले बता। त परनदिन कोटा ल शक्कर छोड़ा के लाने हों, चाउर छोड़ा के लाने हों, कहाँ के शक्कर हवा? 2 किलो शक्कर हे, हैं? हाँ। तेमा मोर माँ आय रहिसे, रसगुल्ला खाहूं कहे रहिसे, अउ मोर भाई आय रहिसे, गुलाब जामुन खाहूं किहिस हवय, अउ जलेबी खाहूं किहिस, जलेबी बनाय, रसगुल्ला बनाय, खतम होगे। साले नड्डा खाय का औकात नहीं हे, आके जलेबी खावत हे। तभे त कथंव, साले ब्यारा कांदी काली जुवर ठाढ़ ठाढ़ रिहिस, आज कइसे सूत गे कहिके। वइसे घिल्लत आय रिहिस होही साले टेंग पुचुक तोर भाई हा। ब्यारा डहर ले, सोत डहर ले त आय नहीं रहा, दरवाजा म भांटो हे। तभे त कथंव, 35 किलो चावल में साले 15 किलो कहाँ गायब होगे कहिके। मोला मालूम हे, पर्दा कोप पर जात होही। का पर्दा कोप पर जाथे? जाके देख। कोटा में हवे, समझेस? कहाँ कोटना में? मोर अइसने मन मोर, हैं? हम पूर्ति करत, हम जाथन, हैं? एला का हे? बांटत फिरत। दाई, दाई, रसगुल्ला बन, जलेबी बन। अरे, रात आदमी आही, चाय बर रख देथन। अतका नहीं हे तमाशा बनाए, हैं? झोपड़, खदर छानी वाले मन के कतेक दिमाग जी। तोर घर कोन सा महल के हरे, ले बता पहिली। हैं? देख, हमर घर ला, अतना सुंदर घर बनाए। भले आवास योजना में बना हन। तभे आधा खुल्ला हे। हैं? का हो गे रे? अउ तीसरा किस्त आही, जरूर ढकवा देबो। बड़ा बात करत हस ते। हैं? बनाएन, ई का खाले? भगवान के तब बरात के रहन, पानी थप थप चुचवावत रहे। अच्छा, मैं भांटो दोनों झन टिकावन के बर बइठेन। बने सुंदर कन टिकावन के बर से बइठेन। टिकावन ले टिक के एकर भाई सारा गिस हे, अतेक बड़ कोंभड़ा जझरंग ले आगू म गिर गे। वो बांच गे, मोर ऊपर नहीं गिर दिस, नहीं त हमन तो कोंभड़ा कोचई बन जतेन देवारी के। वो कोंभड़ा इतना मजबूत, हंसिया म चुनन नी चुनाय, बसला म छोपन नी छोपाय। लास्ट में डौंडी लोहारा लेके ओला आरा मिल में चिरवाएन त कोंभड़ा खाएन। इतना मजबूत कोंभड़ा साले। अतना फेंक फेंक के मत गोठिया कर। अब मइके के बात करत। का दे तोर मइके वाले मन ह? अच्छा, तोर मइके मन का दे हे? ले बता। तोर मइके के मन का दे हे? मोर मइके के मन BMW कार दे हे, मोर भाई होंडा दे हे। वाह रे BMW कार, पूरा ससुरार बेकार। दे भाई, झूठ नहीं बोलंव, BMW कार। हाँ, गऊ दे हे, इंजन नहीं हे साले हा। BMW कार, गाड़ा बइला के ऊपर में माढ़े हे, बइला ल फांदबे त BMW car चलही, ये अइसन कार दे हे। होंडा, दूनों ठन चक्काच नहीं हे। ए! याद होंडा दे हे। हैं? इंजन ला अपने जाके लोकेश के साथ बेचे हे। वो तोर भाई बेचे, केकड़ू साले कैसे मोर भाई कहाँ बेचे हे? हैं? वो बेचारा ट्रक में जोरिस हे। हैं? तैं ह नहीं कहा था। वो ट्रक में नहीं जोरे, वो पड़ोसी घर डहर जोरे ओ, होही। पड़ोसी डहर। हाँ, वो चिपरी टूरी सन ओकर सेटिंग चलत हे। कौन चिपरी, नाम तो बता। हाँ, बड़ा बात करत हे ते। नाम बता चिपरी टूरी के। अरे वो कोंटा पारा वाली भारती टूरी सन। ए! हाँ। वो मोर बहिनी हे, समझे? अच्छा, तोर बहिनी हे, तभे तो टूरा के सेटिंग चलत हे। कौन टूरा के सेटिंग चलत हे, बता। हाँ, खोमेश के। ए! हाँ। मोर भाई हे, मोर भौजी हे, समझे? बड़ा वो, कौन की तो का नाम ले बर? अरे, तोर भाई भौजी वो। तो? त सेटिंग हे, तभे भाई भौजी हे। ए, देख, देख, ले मार, ले मार वो, ये ले मार। महू ह शुक्रवार के उपास हे तो समझेस? पर देख, मोर भाई के नाम मत ले कर। आज तक मैं नाम नहीं लेंव मोर भाई के। कोपरा दे रही भगवान कसम, कोपरा पचहर में नहीं टिकथे। वाह रे कोपरा, बीच भोंगरा। अपन ह का मेहे मच्छरदानी का करहूं कहिके बीच ला भोंगरा करे, अउ मोर नाम लेथे। बाल्टी दे रहा है पानी धरे वाले, बाल्टी में पानी भरा जाथे, उठाए बर कोड़ा नहीं हे। बाल्टी दे, मइके के बात करथे। हम सरी पूर्ति करत हन जी, हम जानथन। हैं? सरी चीज ला लेथन, देथन। हमला तकलीफ हे यार, ये मन ला का हे? एक ठक साड़ी लेके नहीं दे मनोज भाई, पता हे? एक ठक नहीं। लबारी झन मार। चुप्पे रही। पिछले साल 10,000 के धान बेचे हंव, 50-50 रुपया के तीन ठन साड़ी ले हंव। अउ कइसे लेथे? वो साड़ी छेदा हो गे हे। वाह। अरे वो छेदा न, ओकर डिजाइन हे। अब ये बता, कौन सा दुकान से ले हस? आय? कौन सा दुकान से ले हस? अरुण। ओ, कतेक बार केहे हंव, ओ अरुण घर में दुकान में मत ले कर। नहीं, अरुण साड़ी सेंटर में देखे ल गे रहे हंव, विक्रम साड़ी सेंटर में ले हंव। ओहो, अबे विक्रम के दुकान में ले होबे ना, अउ पक्का तो फटे फटे ल दिस होही, काबर लुढ़ार देथे। नहीं, मैं जानबूझ के वइसने ले हंव। वो बीच बीच में का साड़ी पुराना होथे त कोतरी मछरी झोले के काम आथे। हाव, लुढ़ार दिस होही विक्रम ह, लुढ़ारे में तो फर्स्ट हे, अब तो लुढ़ार गे। तेमन में फट फट दे दूं। ले मार, ले मार। एक तो दिमाग खराब बिहने बिहने, ऊपर से तोर मइके वाले मन के टेंशन। सरी पूर्ति ल हम करत हन, हम लेवत हन, हम देवत हन। कहीच नहीं करत, हम देवत हन, हम देवत हन, किथन। कइसे कहीं नहीं करे हो? का करे हस? हैं? ये कोन ले हे? कान के कोन ले हे? ए मोर मइके के। अउ ये हार ला कोन ले हे? मोर भाई दे हे। ये ऐंठी ल कोन ले हे? मोर मइके के। अउ ये करधन ला? मोर मइके के। अउ वो ये सांटी ह? मोर मइके के। वो बिछिया? मोर मइके के। अउ दू झन टूरा ह? मोर मइके के। अपन अउ तो दूर पूछत हे। तभे त कथंव, बड़े टूरा कइसे तिरछा देखथे कहिके। अब समझ आवत हे, पापा दे न 5 रुपया, नइ हे बे, ओ, अइसे कहत रेंगथे। हाँ, सब पता हे मोला। तभे त कथंव, ये बार बार सुखदेव घर में आना जाना कार करथे कहिके। ए, हाँ। मोर भाई काबर नाम लेथस? वो तोर भाई हे? हाँ। त प्रदीप टूरा कार आथे जाथे? मोर बड़े भाई हे। अउ नेमी हा? वो तो मोर सगे भाई हे। भले करिया हे त का होगे? अच्छा। पर अच्छा हे। हाँ, तोर भाई हे। हैं? तोर भाई हे, हमर करलाई हे। त? तमाशा हे। ये वो। काय? अरे छोड़ ना रे। सुंदर मया लगा गोठियाते। मैं नहीं गोठियाऊं। इस घर में साग नहीं है, ना सब्जी नहीं है, चावल तक नहीं है, ना दाल तक नहीं है। अउ लोकेश टूरा आय ले त 100 रुपया ला उधार के ले गे। ये तोर लोकेश के मारे मैं पूरा फोकस हो गया हूँ। फोकला ओदार दूँ, फोकला। ए वो। काय? देख, ते जइसने किथस तइसने तोर बर करत हंव। सत्संग में जाहूं किथस, सत्संग में भेजथंव। रामायण में जाहूं किथस, रामायण। हम तो आज तक नहीं अमायन, फिर भी तोर रामायण में भेजथन। आय, तभो तोर अतेक यार सुबह सुबह तमाशा बना साले ले। आय, ए वो, एक ठन बात ला पूछंव, बताबे? हाँ। सिरतोन में? सही में। पक्का? हाँ। एक बात बता, ए धरती बड़े हरे त मंदिर बड़े हरे? मंदिर बड़े। ओ मंदिर बड़े हरे त धरती में काबर पड़े हे? ऐ, धरती बड़े। ए धरती बड़े हरे त शेषनाग के मुड़ी में काबर पड़े हवे? शेषनाग बड़े। ए शेषनाग बड़े हरे त शंकर भगवान के गला में काबर पड़े हे? ऐ, शंकर भगवान बड़े। ए शंकर भगवान बड़े त कैलाश पर्वत में काबर पड़े हे? पर्वत बड़े। कैलाश पर्वत बड़े त हनुमान जी के हाथ में काबर पड़े हे? हनुमान जी बड़े। हनुमान जी बड़े त श्री राम जी के चरण में काबर पड़े हे? श्री राम जी बड़े। श्री राम जी बड़े त बनवास काबर चले हे? अउ बनवास बड़े। बनवास बड़े त कांटा काबर गड़े हे? कांटा बड़े। हट, कोनो बड़े नो हे। ये बड़े, वो बड़े करत हे। मैं बताऊं कोन बड़े? हाँ। अरे पगली, ये संसार में सबसे बड़े माता पिता बड़े, जेकर चरण में तीनों लोक पड़े हे। जेन माता पिता के सेवा करथे ना, ओला तीनों लोक इहे मिल जाथे। बड़ा वह बड़े कहत हे। भगवान राम घलोक ह बनवास गिस त अपन माता पिता के ओकर वचन के लाज रखे बर गिस। रामायण में जावत पगली जकही। ए वो। काय? कइसे त मोला भूख लागत हे। हाँ। कहीं रांधे हस घर में? हाँ, रांधे हंव ना। का? मोर भाई मनोज ह ना बड़ी दे रहिस हे। हाँ। अउ आलू बचे रहिस 4 दिन के, तिही ला आलू अउ बड़ी बनाए हंव। 4 दिन के आलू अउ सोयाबीन के बरी। तोर भाई सारा मन ला लान के सबो ल परोस, उही मन ला खावा। ए, मोर भाई मन बर अच्छा अच्छा खाना बनथे, समझे? हाँ, त ओकर मन बर बांचथे तेला मोला देथस ते, हाँ। त नहीं खाबे? मोर भाई मन कभू काल के आथे, ते हा तो रोजे खात हस। तेला का कर डरो रे? भगवान कसम, अगर गोबर बिनत बिनत तेला पटाए नहीं रहितेंव ना, आज पटापट दे रहतेंव मैं। महूं ह गोबर बिनत बिनत नहीं करे रहितेंव ना, त महूं ह शादी नहीं करते। ए दे हरे, कोन हरे? ए नूतन हरे, शादी कर ले गोदा, शादी कर ले। बने होही, बने हे, का खाक बने हे? अतना मोट्ठा ल दे दे रे। अरे मोर किस्मत खराब, मेरे टूरा ल के घाव के, नहीं करंव बिहाव, नहीं करंव। ये कथे बने भैया, बने भौजी, कर ले, कर ले। ये दे, देख रे बेईमान। हाँ, ये टूरा घलक ठीक नहीं हे प्रताप, सब एकरे प्रताप हे। का नाम हे टूरा के, ले बता, हैं? कहूँ जाके कहूँ। बने जाके कबे। वो तो बैठे मुच मुच करत। केहेंव नहीं करंव भाई। हैं? वो जाके नहीं, वो तो बढ़िया हे भैया, एकदम भौजी हे। ओला तो भौजी को कर बहिनी के चक्कर में रहिस साले। हाँ, इकर चक्कर में हमर चक्कर कटत हे। तमाशा यार, कोनो चीज ला बने जात के नहीं भाई। ये वो। काय? ते काबर सुबह सुबह अतेक झगड़ा मचा के रखे? का तकलीफ हे तोला, बता ना भगवान। झगड़ा मैं नहीं करे हंव, झगड़ा ते हा करे हस। मैं काय करत हंव झगड़ा? तो कोन गिस सुबह जाए के सरवा के साथ? अरे टोकन बर कि गे रहेंव पगली। अब ये दे का हे, खेरधा के मड़ई घलो हवे, तो मैं सोचेंव उहाँ लाहूँ, धान के बेचा जही, दू चार पैसा मिलही, तोर मड़ई लेगहूँ कहिके। का मड़ई लेगबे? लेगहूँ कहत हों ना। भइगे रहन दे। कैसे मनाओं रे? ए वो। काय? एक कन हाँस दे ना। नहीं हाँसों। प्लीज। नहीं। ये बाई हाँस दे न वो, ये बाई हाँस दे न वो, फूल सही मुच ले मुस्का के, ए रानी हाँस दे न वो, फूल सही मुच ले मुस्का के। काबर रिसाथस वो थोर थोर बात मा, काबर रिसाथस वो थोर थोर बात मा, घुघुआ कस मुँह ला फुला के। ए रानी हाँस दे न वो। नहीं हाँसों। ये बाई हाँस दे न वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए रानी हाँस दे न वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए बाई हाँस दे न वो। हाँस दिस रे। भगवान कसम, ए दरी ना, तोर बर सबले ऊंचा साड़ी लूहूँ वो। कौन सा साड़ी लेबे? ते जैसने कहिबे तैसने लूहूँ। मोर बर कसक लेबे? अरे एक नंबर, तुरंत लूहूँ। पहली बाबू कसम खा। काकर? तोर बाबू के कसम खा। नहीं तो तोर बाबू का वो बारे का? ले ठीक हे, तोर भाई मन के कसम। ए! मोर भाई कसम खाबे त सोच, अपन बहिनी कसम खा। सात झन तो तोर भाई हे सारा मन हा। नाम तो बता मोर भाई के। तिही छत गिना से भी लाइन से वो। ले तो बता। सुखदेव होगे। हाँ। प्रीतम होगे। आय? आय? प्रीतम? हाँ। अउ? प्रतीक वो। हाँ। आय? प्रतीक होगे। ए, प्रतीक कोन हे रे? तोर भाई वो। अउ देवा होगे, नूतन हे, लोकेश हे, नेमी हे। आय? लाइन से तोर भाई मन जुड़े हे। तोरो बहिनी लाइन से जुड़े हे। कहाँ, मोर तो एके झन बहिनी सुधा। उहू खरे का असन? त? आधा मांस ला तें नी डालत हस अपन बहिनी ला। अब का करंव वो, बोलत किथन लेदरी कुकरी खा, नी खाय त मोर गलती हे। माँ कसम, ए दरी तोर बर पक्का लूहूँ वो। सुन ना। काय? कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो, चांदी के सांटी पहिराहूँ तोला वो, सोने के कंगना पहिराहूँ तोला वो, खेरधा बाजार मा घुमाहूँ तोला वो, ढेलवा के झुलना झुलाहूँ तोला वो, कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो, चांदी के सांटी पहिराहूँ तोला वो, सोने के कंगना पहिराहूँ तोला वो, खेरधा के मेला घुमाहूँ तोला वो, ढेलवा के झुलना झुलाहूँ तोला वो, कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो। सही में? ईमानदारी। पक्का? पक्का। काली मोर बर लेबे? तू कहत हों ना। ठीक हे। छोड़ दे वो गोरी तैं हा पहिली के बात वो, दगा नइ देवंव अब के बाद। कर ले भरोसा मोरे, कर ले विश्वास वो, किरिया खावत हंव अब के बाद। कर ले भरोसा तैं हा, कर ले विश्वास वो, दगा नइ देवंव अब के बाद। कर ले भरोसा तैं हा, कर ले विश्वास वो, किरिया खावत हंव अब के बाद। हो गे। जोन कहिबे वो खवाहूँ तोला वो, खेरधा के मेला घुमाहूँ तोला वो, लस्सी कोका कोला पियाहूँ तोला ओ, साड़ी पहिराहूँ तोला ओ। हो गे। अब घर जाबो? पक्का। तोला भूख भी लागत होही ना? एकदम जोरदार वाला। अउ सरकारी बड़ी तोला देना भी। नहीं, मैं नहीं खाऊं। हाँ। खाही, तोर बहिनी खाही। ए वो। का हो गे? तोर बर साड़ी लेके लाहूं ना। हाँ। त आज लेदरी कुकरी रांधबे। कौन सा? आय? कौन सा? फार्म वाले रे। फार्म वाले मैं नहीं खाऊं। देसी लाबे। अच्छा सुन ना। का हे? मही म बोकरा रांधबे। मही म काबर? त मही म बोकरा नहीं चुरे का? चुरथे ना। अरे। तहूँ चुर जाबे दही में। अरे जिमी कांदा रे, जिमी कांदा, उही ला त मही म बोकरा कहिथे। तहूँ आबे भांची खाए बर। ले चल ता। चल जाबो। हाँ। चल ना ता भैंसा। ले चल ना ता मोर गोल्लर। भारी मया गा मोर बाई का।